हो। ऑपरेशन में फायदो है, बच्चा 1, 2, 3 से ज्यादा नहीं होए। अहिड़े नमूने सरकार सेम कोमा वाला सॼा न कयो। वरी शायरी रो चुटको है मास्टर साहब रो के अनवर आदम सुन ले ईसा, चांपा टाभा गरुआ वीसा, धूड़ा हेमा नका फूसा, जुलम सिंगरा काका जीसा, कौन जाने काई होसी काल जूं घणा बाल जूं ऐं घणो जंजाल। पछे कयो के राखी राधी राणी रीता, संकू सारी समदा सीता, पत्तू पारी गोमी गीता, आसी आंबी और अनीता, सुथरी जीनो रोटी दाल, घणा बाल जूं ऐं घणो जंजाल। तो जगह और कविता हूँ जाना, काका काकी रो हाल सुनावा, एक दिन बीता घर में दाना, में जाए देखा भाणा, तो पूरा बैठा 12 बाल, घणा बाल जुए घणो जंजाल। तो जगह घर में घणी दुर्गंध आवे, सगपण खातर सेण न आवे, काकी रांधे काको खावे, और कई न कवो न भावे, टाबर चाटे खाली थाल, घणा बाल जुए घणो जंजाल। तो जगह काको बापड़ो भूंडो फस्यो, आए एथ धोरा में बस्यो, कर कर पोर्यो खंडड़ गस्यो, तो ई काकी जीरो खाली कसियो, ऊपर आयो साल दुकाल, घणा बाल जुए घणो जंजाल। तो जगह आओ आओ ऑपरेशन कराओ, उनमें अपने देश भलाई, दो टाबरियारी रह सफाई, ये तो रेगिस्तानी बात बताई, जो घणा बाल जुए घणो जंजाल। तो सवाई सुनो के नशे के खिलाफ एक शायरी है, भोजराज परदेसी पेश करे तो के नशो जितो इंसान ने कुल घाटी देने वालो है, जिते इंसान से तादे थे ने नशे रे बदरा जेड़ी, हाँ जेड़ी चाय तो हर घर में चढ़े थी, चाय बिना कोई घर खाली कोनी है, किता टप्पड़ भेड़ा थे मैंने चाय थे थी, चाय इंसान वाला टप्पड़ भेड़े के दे लिए। अज टाइम अहिड़ो के रात, हाँ अज टाइम अहिड़ो के रात रो बच्चो जन्मे तो ओ रोए तो ओ ई कहे तो चाह चाह, अहिड़े नमूने संसार में चाह सुन करे छॾी है। उहे शायरी है, उहे महीना पछे नशा सॼाए आए जाईंदा के ॾिसो ॾिसो ॾेह में चाह वधाई, चाल पेई खोट खंड में, थी गुड़ मथे ॻाल, वियो मखण मुल्क में, थिया सणब खे साल, खटियो रहियो न खीर में, थियो मांगो सभु माल, गुण गुंधण ॿई विया, थियो अजब अॼुकाल, हैरत लॻी हर कंहिंखे पर मर्द हुजे या ज़ाल, घोड़ा घोड़ा घरनि में, ॿारनि ॿधा ॿाइताल, कोप भॼे किटली ऐं छाछर भॼे छाल, अदा ॿुधो अहवाल नशे हिन नादान जा। तो शायर तो कहे कि नशो त अहिड़ो नादान जो बुछड़ो ऐं बेकार, चूस चांजी 14 सन में, थी हर कंहिंखे हेकार, नंढो वॾो सभु नशे में, पर ग़रीब हुजे या ज़मींदार, हर को चप चोरे पियो चांहि लाइ, ॿुढो हुजे या ॿार, हर को सिके सुके लाइ, बचल हुजे या बीमार, ख़राब आदत ख़लक में, थियो लोक सभु लाचार, अजब ॾिसो औताक में, थी मानी खां बि मांदार, हली ॾिसो होटल में, चाल चांजी चौधार, होटल वारो होका करे, गर्मा गर्म गोली मार, पियो पियो पेवर चखो चांहि चस्केदार, तकड़ी तकड़ी तीली बोड़, कटिंग संदी कार, अजब इशारा आंगुर सां, ठक ठक करे ठीकेदार, टिप टिप आया टेबल ते, कोपन जी कतार, छाछर छिले ख़रीदार खिले, पर नशो वॾो नाणेदार, हाणे करियो सभु इनकार, नफ़रत अहिड़े नशे सां। वरी शायर थो कहे कि नफ़रत अहिड़े नशे सां, छॾियो चांहि जो चारो, चांहि चाढ़ियो न चुल्ह ते, करियो न खीर खे खारो, खंड मिश्री खाइण लाइ, मखण मिनी खां मोचारो, ॻाल्हि सभु ॿुधण जी, पर करियो गेह ते गुज़ारो, इंसान केॾो अकिल वारो, त बि नाता रखे थो अहिड़े नशे सां, नाता रखनि अहिड़े नशे सां, इहे जानब कम जॾा, इंसान पाण अमुल आहे, पर कारा पीए थो कॾा, चांहि चमड़ी चट कई, हाल रहिया हॾा, पर उड़े ॻाल्हि परदेसी, थो शाइर करे सॾा, पोइ छिके जिंद छॾा, तूं ना कर अहिड़े नशे सां। نه ڪر اهڙي نشي سان، نه ته ماڻهو چوندا موالي. نشي نوڙي توکي، پر تو ۾ حشمت رهي نه حالي. ٿيو ڏيل تنهنجو ڏٻرو، اڳي مل ڪندو هئين مالي. اها طاقت رهي نه تو ۾، رهيا کنگهه پار خالي. اهي برتن آهن بڇڙا، ڪوپ ۽ ڪٽلي. قيمت لڳي اڄ ڪلي جي، 4 رپيا 40. هاڻي ڏيو ڏيهه نيڪالي. 4 اکر لکي هن چانهه کي. 4 اکر لکو هن چانهه تي، پر لکي ڏيو ليک. ڏنڀي ساڙيو هن ڏيل کي، ڏئي ڦلڪن جو سيڪ. ڇڏيو چولت چانهه جي، ۽ ڪريو نه چوري کي چيڪ. کائو نه چانهه کلي کي، پر پڙي هجي يا پيڪ. لطف ڏيو نه لپٽن کي، ڏيو بڇڙي کي بريڪ. سڪ رکو نه سيلون سان، ٿيو نشي کان نيڪ. پوء اهڙي ٽهل ٽيڪ، اوهان خوش ٿي هلو هن خلق ۾. پر خوش ته اهو خلق ۾، جنهن کي نشو ناهي. ناس نٿا آيو ڦٽيل ٻوٿ ڦٽائي. هاٿي سمجهو ساٿي، پن ٻيڙي سان هر ڪو پريت نڀائي. سگريٽ سلفي ۾ سوٽا هڻندو، هر ڪو بيٺو دونهن دکائي. جٺ لڳي اڄ جردي سان، ۽ هر ڪو بيٺو چن ملائي. تاڙيون هڻندي تماڪ کي، ۽ هر ڪو بيٺو چپ چٻائي. چپ ڏند چٽ ڪري، هر ڪو بيٺو کاٻيون کائي. ڏک ڏيهه ۾ ڏوڏي جو، ۽ هر ڪو بيٺو کارو عمل کائي. هٿ هر ڪنهن جو حقي ۾، ڳڙ ڳڙ بيٺو ڏيهه ڏڪائي. مچ جنهن جي مٿي تي، ۽ هر ڪو بيٺو جوت جلائي. گانجو ڀنگ ته ڪنهن نه ڍنگ، هر ڪو بيٺو چرس چلائي. شراب ته آهي سڀ کان خراب، پر آيو دارون دهل وڄائي. نشو آيو ناچ ڪري، هر ڪو بيٺو لڳي لاهي. حيا ادب هليا ويا، پر هر ڪو بيٺو خلق کلائي. ڪي موالي حالت مڙدي جي، آيا پنهنجو پاڻ کڻائي. پر پت رهي نه پيئڻ واري جي، آيو گونهه ۾ گوڏ ڦٽائي. ڀڄو نشي کان ڀوڄو چوي، انهي نشي کان خدا بچائي. ڪو شاعر سچ ٻڌائي، پرديسي پنهنجي پيار ۾. بس. هي شاعري اوهين سڻي رهيا آهيو طالب خان بلوچ جي يوٽيوب چينل مٿان.